अनुजानामि भिक्खवे वस्सं उद्धानं भिक्खूनं कठिनं अट्ठरितुं। संघे दिन्नं महप्फलं, संघे दिन्नं महप्फलं होति। कठिन दान छगू महत्त्वपूर्ण दान खः। खला दान धायेसाथं झीगु मनय् त्याग चेतनायागु खँ ब्वलनी। दानयात झीसं त्यागया रूपय् नं परिभाषित याये फु। गुगु चिज वस्तुयात झीसं थःगु धकाः अपनत्व कायम यानातयेगु खः। बस उकेत झीसं त्याग यायेगु, परित्याग यायेगु, गुकेत झीसं दान धकाः धाइ। दान नं थीथी कथंयागु दान दु। आमिष दान धकाः धाइ, अभय दान धकाः धाइ, धर्म दान धकाः धाइ। थुकथं दानयात नं झीसं ब्वब्व थलाः स्वयेबलय् त्याग परित्याग अन्तर्गत अझ पारमिता धर्मयात झीसं लुमंकल धइगु खःसा बुद्ध जुइपिं बोधिसत्त्वपिसं तकं नं व चर्या गुगु पर्फेक्सनया निंतिं याइगु व ज्याखँ अन्तर्गत दक्वय् न्हापांगु व चर्या धकाः धइगु त्याग हे खः, दान हे खः। व दानयात झीसं दान पारमिता कथं, दान उपपारमिता कथं, दान परमत्त पारमिता कथं, यानि कि गुगु पर्फेक्सनया निंतिं, पर्फेक्ट जुइया निंतिं त्यागयात झीसं बढावा बियाः, त्याग चेतनायात झीसं थः नाला आत्मसात यानाः गुगु ख्यलय् झीपिं समर्पित जुइगु खः। थुकिं दान व परित्यागयात स्पष्ट यानाच्वनी। दान अन्तर्गत थौं छलपोलपिं कठिन दातापिं कठिन दानया निंतिं अभिप्रेरित जुयाः थन न्ह्यब्वनाच्वंगु जुलसा थ्व कठिन दान अथें अथें न्ह्याइ मखु। ययःबलय् ययःम्हसिनं ययःपिन्त बी धकाः धयाः नं व सम्भव मदु। गन वर्षावासयागु ज्याखँ छगू नीति नियमपूर्वकं पूवनी, विनयानुसार वर्षावास च्वनेगु धकाः धइगु व नियम दु। बुद्ध स्वयंम्हं थः शिष्यपिन्त वर्षातया यामय् स्वलायंकं गुगु थौंकन्हय् तक्क नं न्ह्यंच्वंकथं धायेगु खःसा असार पुन्हि यानि कि गुरु पुन्हिंनिसें कोजाग्रत पूर्णिमा धकाः धाइ, कतिं पुन्हि, मोहनी नखः सिधइगु पुन्हि, स्वलायंकं छगू हे थासय् धर्म अभ्यास यानाः धर्म वृद्धि समृद्धिया निंतिं गुगु चर्या झीसं यायेगु खः, थुकेइत वर्षावास च्वनेगु धकाः धाइ। वर्षावास च्वनीपिं भन्तेपिनि छगू निश्चित थासय् विहारय्, आरामय् वा च्वनेगु थासय् वसपोलपिसं छगू संकल्प सहित प्रतिबद्धतापूर्ण ढंगं इमस्मिं विहारे इमं देमासं वस्सं उपेमि, इध वस्सं उपेमि, कि जि थ्व थासय्, थ्व विहारय्, थ्व आरामय् स्वलायंकं संकल्प सहित अधिष्ठान यानाः कि वर्षावास स्वला थन हे च्वने धकाः उकथं वर्षावास च्वने धुंकाः तिनि। अले बल्ल व वर्षावासया ज्याखँ न्ह्याइ। अले स्वला पूवंथें द्वंकाः वर्षावास च्वनीपिं भन्तेपिनि छगू सकसिनं अपरिहार्य कथं यायेमाःगु व विधि व कर्म धकाः धइगु पवारणा कर्म यायेमाः। पवारणा वार्षिक शुद्धिकरणया निंतिं यायेगु अभ्यास खः। आत्मशुद्धिया निंतिं यायेगु व विधि व्यवहार खः। संघं भन्ते पवारेमि दिट्ठेन वा सुतेन वा परिसंकाय वा वदन्तो मं आयस्मन्तो अनुकम्पं उपादाय। थुकथं थ्व गुगु झीसं न्यनेकने यानाच्वनागु थ्व बस खालि न्यनेकनेत जक मखु, ध्यान बियाः न्यनेत नं खः। अय्‌जुयाः थ्व ध्यान बियाः न्यनेत छलपोल छिकपिं गथे सजय् धजय् यानाः वेल डेकोरेटेड कथं थन छलपोलपिं थ्यनाच्वन, वया अनुसारं थःथःगु चित्तयात, मनयात नं वेल डेकोरेटेड यानाः माइन्डफुलनेस जुयाः थन उपदेश न्यनेत झीपिं दुने याउँक फ्यतुनाच्वनापिं खः। थुके छलपोलपिनिगु ख्याल सावधानीपूर्वक न्ह्यात दइगु खःसा उपदेश कनीम्हय्‌सिया नं ध्यानपूर्वक हे कनेगु जुइ, माइन्ड डाइभर्ट जुइ मखु। अय्‌जुयाः थ्व न्यनेगु ई खः धकाः छलपोलपिन्सं मतिइ तयेमाल। वया अनुसारं न्हाचः धइथें तुं वर्षावास च्वनीपिन्सं नं वर्षावास विधिपूर्वक, नियमपूर्वक च्वनेमाः। वर्षावासयागु विधि विधान अनुसार धायेगु खःसा, पुरिमिका वस्सुपनायिका, पच्छिमिका वस्सुपनायिका धकाः धाइ। पूर्व वर्षावास, यानि कि न्हापांगु वर्षावास च्वनेगु, अले द्वितीय वर्षावास च्वनेगु धकाः नं धाइ। असार पुन्हिंनिसें वर्षावास च्वनीपिं उपिं हे जक कठिनानिशंस भागीदार जुइ। वया थासय् जक झीसं कठिन उत्सव न्यायेके ज्यू, आयोजना याये ज्यू। द्वितीय वर्षावास च्वनेगु थासय् थ्व सम्भव मजुइ फु। अय्‌जुयाः थ्व वर्षावास च्वनीपिं भन्तेपिनिगु पवारणा याइबलय् भ्वनिगु जिं न्हाचः धया, दिट्ठेन सुतेन अले परिशङ्काय धकाः, शङ्का उपशङ्का। दिट्ठेन धायेबलय् मिखां खंगु कथं, न्हाय्‌पनं ताःगु कथं, श्रुत, दृष्ट, परिशङ्कित कथं छुं नं छुं ज्याखँ जूसा आत्मालोचना यायेगु धकाः धाइ। व आत्मालोचना यायेगु गुगु प्रक्रियागत ज्याखँ विधि व्यवहारयात भन्तेपिसं छगू निश्चित सीमागृहलय् अय् धइगु भन्तेपिनि संघकर्म यायेगु व थासय् गन सीमागृह सम्भव मरु, अन उदक सीमा धकाः धाइ, खुसि लखं चाःहुय्‌का च्वनाः अनं विधि कर्म यायेगु दु। बस उकथंयागु विधि कर्म सिधये धुंकाः अले वर्षावास क्वचाल धाइ। वर्षावास थौंया परिस्थितियात झीसं स्वल धइगु खःसा 2600 वर्ष न्ह्यःयागु व मनूतय्‌गु लिभिङ स्ट्यान्डर्ड व आः काकं पाये धुंकल। 30 वर्ष न्ह्यःया काठमाडौं उपत्यकायागु व लिभिङ स्ट्यान्डर्ड आः मोबाइल कल्चरय् झीपिं वने धुंकाःयागु लिभिङ स्ट्यान्डर्ड गनं गन थ्यने धुंकल। तर धर्मया माध्यमं सांस्कृतिक धरोहरयात कःघानाः झीपिं न्ह्यानाच्वनागु कारणं यानाः गुगु इलय् भगवान बुद्धं वर्षावास नियम प्रज्ञप्त याना बिज्याःगु अवस्था मखुनि। नियम प्रावधान मयाःनि, उबलय् तक ला वर्षातया इलय् नं भन्तेपिं थासं थासय् गन गन न्ह्याः अन अन वनाच्वनेगु खः। तर कृषि ज्याखँ जुइगु व ई थौंकन्हय् थें व्यवस्थित मखु, न्यासे वनेगु निंतिं द्यामं द्यामं न्यासे जुइमाः। अय्‌जूबलय् गुगु अन पिनातःगु वामा न्हुतुन्हुल, कीपतंगत सित धइगु व आलोचना जुल, सिकायत जुल भगवान बुद्ध समक्ष। लिपा तथागत शास्तां उगु इलय् समकालीन जैन तीर्थंकर मुनिपिनि दुगु पज्जुसन धकाः धइगु गु नियम दु, रेनी रिट्रिट कथं स्वलायंकं छथाय् धर्म अभ्यास यायेगु गुगु चर्या दु, व अनुरूपं भगवान बुद्धं थः शिष्यपिन्त नं अनुजानामि भिक्खवे वस्सं उपगन्तुं, वस्साने उपगन्तुन्ति धकाः भगवानं नं का स्वलायंकं आः वर्षातया इलय् उखे थुखे जुइगु मखु, अराजक जुया जुइगु मखु, नीति नियम संगत तवरं जुइगु, स्वयं थःपिसं नं धर्म अभिवृद्धियागु अभ्यास यायेगु, थः सम्बद्धदाता उपासक उपासिकापिनिगु श्रद्धा आस्थायात कःघानाः नं धर्म वृद्धियागु ज्याखँ यायेगु धकाः गुगु नियम प्रज्ञप्त जुल। थुकियात वर्षावास कथं थौं तक नं भन्तेपिं यानि कि थेरवाद बौद्ध संस्कृति गन गन न्ह्यानाच्वन, थ्व जीवन्त कथं न्ह्यानाच्वंगु झीसं स्यू। धायेबलय् व वर्षावासया गुगु नियम ला वल। वर्षावासं ल्यू तिनि कठिनोत्सवयागु प्रावधान वइ। कला भगवान बुद्ध गुम्हसिनं सम्यक सम्बोधि ज्ञान लाभ याना कया बिज्याये धुंकाः थम्हं प्राप्त यानाबिज्याःगु व धर्म व दर्शन, जीवनोपयोगीगु सन्देश दु। थ्व सुइत कनेगु, सुनां न्यनी? मनूतय्‌गु चरित्र धकाः धइगु, स्वभाव धकाः धइगु दुःख सियाः सुख सीगु मखु। सुख सियाः हे सुख प्राप्त यायेगु लँपु इमिगु निंतिं प्रिय जुयाच्वनी। अय्‌जुयाः दुःखपूर्वक प्राप्त यायेमाःगु थ्व सुखया लँपु, धर्मया लँपु सुनां न्यनी, सुनां आत्मसात याइ? थुकथंगु इल्युजन, भ्रम मनूतय् दथुइ दु। उकियात चिरे याये निंतिं गुबलय् तथागत शास्तां धर्मचक्र प्रवर्तन सूत्र देशना यानाबिज्याइ, चतुरार्य सत्य देशना सहित वसपोलं गुगु आर्य अष्टाङ्गिक मार्ग धकाः झीसं धयाच्वना, मिडल पाथ धकाः धाइ, गुकियात झीसं सम्यक दृष्टिंनिसें कयाः सम्यक समाधि तकया गुगु च्याका लँपु रूपी धर्म रूपी घःचाः हीकेगु ज्याकं वसपोलं पञ्चभद्रवर्गीयपिनि दथुइ यानाबिज्याइ। थुकथं न्ह्याःगु व धर्म बिस्तार बिस्तारं डिफ्युजनिजम धकाः धाइ, प्रचार प्रसारवाद सिद्धान्त धकाः धाइ थौंया भासं, कि जनमानसय् धर्मरूपी घःचाः हीका वनेगु आवाज धर्मया सःयात थ्वय्‌काः बुलन्द यायेगु कथं गुबलय् तथागत शास्तां थः शिष्यपिन्त चरथ भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकम्पाय अत्थाय हिताय देव मनुस्सानं धकाः मनूतय् निंतिं जक मखु, देव मनुष्यपिं सकस्यां निंतिं, सकल सत्त्व प्राणीपिनिगु निंतिं, बहुजन हित व सुखया निंतिं धर्म सतत जागरुक जुयाः प्रचार प्रसार याना हुँ धकाः वसपोल न्ह्याइ। अले तिनि वसपोलयागु धर्मरूपी घःचाः झन झन चाःहिला वनी। स्वयं भगवान बुद्धयागु शासनय् जुजु बिम्बिसार, उथें तुं कोसल नरेश, श्रद्धावान उपासकपिं मध्ये अनाथपिण्डिक महाजन, श्रद्धावान उपासिकापिं मध्ये विशाखा महाउपासिका थें ज्याःपिं स्यल्लापिं, दुकुलापिं, धिसिलापिं, 101 जापिं, चाहे शिष्य शिष्यापिं जू, चाहे उपासक उपासिकापिं जू, व गुलि गुलि अप्वया वल, व मास गुलि गुलि दया वल, अले उकियात छगू कन्ट्रोल मेकानिजम धाइ, नियन्त्रणवाद धकाः धाइ। वास्तवय् उकियात मिले याना वनेत, व चाँजो पाँजो मिले याना वनेत अले नीति नियमयागु आवश्यकता महसुस जुइ। गुबलय् भगवान बुद्धं उपदेश अनुरूप थःगु धर्मयात सञ्चार यानाच्वंगु खः, प्रचार प्रसार यानाच्वंगु खः, करिब 20 वर्ष तक ला सुचारु रूपं न्ह्याःगु खः। निश्चित नियम, थ्व हे यायेमाः, व हे यायेमाः धकाः प्रज्ञप्त यायेमाः व बाध्यात्मक परिस्थिति बुलुं बुलुं सृजना जुइ। खला वर्षावासं ल्यूया गुगु नियम धकाः दु, थुकियात कठिन दान धकाः झीसं न्यनेकने यानाच्वना। थ्व कठिन धकाः धाःसा कि गुलि गुलिस्यां नुगलय् भय बी फु। थ्व ला तसकं तसकं थाकुसे च्वंगु जुयाः थुकियात कठिन धाल धकाः धाइ। कठिन आखलय् व आखः ग्वलय् गुलिस्यां थयात दन्त्य थ च्वइ, गुलिस्यां उकियात मूर्धन्य थ च्वइ। तर कठिन धकाः धाःगु थन थाकुसे च्वंगु, एकदम संघर्ष यानाः यायेमाःगु ज्याखँयात धाःगु मखु। कठिन धकाः धाःगु वास्तवय् छगू फर्म, फर्मेसन धकाः धाइ, स्टिफ धकाः धाइ, होला। गुगु वुडन फ्रेम धकाः धाइ अंग्रेजीं, उकथं गथे छगू फ्रेम, झीसं थःगु फोटो किपा फ्रेमिङ यानाः क्वथाय् गनं सजय् यायेबलय् व फ्रेम चिटिक्क मिले जुइमाः। भतिचा उखे बेकुल कि छु जुइ, व आई कन्ट्याक्टया लेन्स उकिं झीत डिस्टर्ब याइ। धायेबलय् थुगु कठिन धकाः धाःगु छगू ग्यसुलाःगु, धिसिलाःगु, थ्व कठिन धकाः धाःगु वास्तवय् तसकं हे मेहनत यानाः छगू नीति नियम अनुशासनयात पूवंकाः यायेमाःगु कथं थ्व कठिन धकाः धाःगु शब्द खः। तर थ्व कठिन चीवरयागु प्रावधान छु गुकथं जुल धइगु खँ नं झीसं थन न्यनेकने यायेगु व उचित जुइ फु। वास्तवय् थ्व कठिन चीवर दानयागु खँ गन वइ, अन सुरुवातय् दकलय् न्हापां भगवान तथागत शास्तां थः हे शिष्यपिं, गुपिं शिष्यपिं धकाः धइपिं राज खानदानयापिं, राजकुमारपिं, गुपिन्त तिंश भद्रवर्गीय राजकुमार धकाः धाइ। खला कठिन देशना जुइबलय् तःथाय् मछि फुक्कस्यां कनेगु बाखंया छगू सारांश थ्व हे जुइफु। यद्यपि थुकियात नं हाकनं स्वाका च्वनेमाःगु जिमिगु बाध्यता नं खः। धायेबलय् थ्व कठिन चीवर दान जुइथाय् गुगु तिंश भद्रवर्गीयपिनिगु नां वइ, वास्तवय् इपिं तिंश भद्रवर्गीय राजकुमार धकाः धइपिं न्ह्यइपुकेत, यइपुकेत छकः चाःह्यू वनेत इमि तम तयार जोरजान जुयाच्वनीगु खः। 30म्हयात तिंश धकाः धाः। 30म्ह राजकुमारपिं उकी मध्ये 29म्हसिया थःथः पासापिं दु, जोडी जोडी कपल कथं दु, छम्ह सिंगल जुयाच्वन। कपल वंथाय् छम्ह जक सिंगल जूथाय् व सोस्यलाइज मजू थें महसुस जुल जुइफु। थौंकन्हय् नं भ्वय् वनीथाय् त्वनीपिं त्वनीपिं छथाय् लात कि फुक्कं मिलय् जुइ, ज्याखँ मिलय् जुइ, मला तालय् सुर मिलय् जुइ नि म्ये हालीबलय् थें तुं। त्वनीपिनि दथुइ छम्ह मत्वनीम्ह जुल कि छु जुइ? क्वःतय् दथुइ छम्ह ब्वः वल कि मिलय् जुइ मखु नि। सोस्यलाइज धाःगु थ्व का, थौंकन्हय् भाषां का नि हानं। व सोस्यलाइज हे मजू धाइ। तर अय् धायेवं तुं जिं हाकनं सोस्यलाइज जुइत मत्वनीपिं नं फुक्कस्यां त्वँ धकाः धायेत्यनागु नं मखु। थन गु आः निम्ह निम्ह दुपिं मध्ये छम्हस्या छम्ह जक जुयाः व वनभोज पिकनिक वनेगु गु सुरसार जूबलय् याकःचा जक गय् लाः वनी। छं जक मरु धाइ फुक्कस्यां। अय्‌जुयाः ध्यबां सम्झौता यानाः नापं तुं ब्वना यंकल। राजकुमारपिनिगु ठाँटबाँट, इमिगु जीवनशैली गय् जुइ, थ्व जिं कनाच्वने म्वाः। इमिगु हावभाव गय् जुइ, इमिसं पुनेगु वसः तिसा गय् जुइ, धयाच्वने म्वाः। बस इपिं पिकनिक वन, पिकनिक वनेत आः थें तुं छलपोल छिकपिं शान्त दान्त जुयाः याउँक गु च्वनाच्वं थें तुं पिकनिक वनेबलय् उकथं च्वनेत वनी मखु। उकथं वनीबलय् त पिकनिक सायद धाइ ला मधाइ। पिकनिक वनेत वनीपिं अन वनाः मिखा तिसिनाः सासः दुहां वन, पिहां वन धकाः स्वयेत वनेगु जुइ ला? प्वाः फुलय् जुल, सुकय् जुल धकाः ध्यान यायेत वनेगु जुइ ला? अन वनेगु धइगु ला व म्युजिकल इन्स्ट्रुमेन्ट लिसे लिसें तुं वं गज्याः गज्याः धाल, अज्याः अज्याः कथंयागु डिस्को डान्स यायेत वनी का। प्याखं हुलेत वनी, म्ये हालेत वनी, तर अन नं छु, व मिनरल वाटर जक त्वनाः गाइ ला इमित? क्वार्टर क्वार्टर त्वनेमाली का इमि। अले व त्वनेगुलिं नं व पेग पेग धाइ ला छु छु धाइ आः, हला, व गुगु मात्रा गुलि गुलि बढे जुइ, व मात्रा बढे जुयाः वंनिसें छु जुइ? याउँक खँ हे मल्हाइम्ह नं गज्याःगु नकसां चिन्वय्‌क खँ ल्हाइम्ह जुया वइ। नुगः स्याःम्ह नं, हला, व नं बी मखु, थ्व नं बी मखु धाइम्ह नं, व त्वनेगु सुरय् लात कि का छेँ नं बी, बुँ नं बी धकाः वं गफ नं गुलि जक सय्‌की। जुजुं जुजुं वइत भचा अप्वः जुया वन कि छु जुइ? व ला अन दंगंग धाय्‌क ग्वतुली नि। व सुरं वइत मत्वःतुते अन ग्वतुली, तर व लिसें ब्वना यंकूम्ह व मय्‌जुयागु नं, वइ नं छगू ध्यान छु, बगुला भगतयागु थें ध्यान। न्या वइ लाय्। ध्यान ला बगुला भगतं नं ध्यान हे याइगु खः। सासः दुहां वन, पिहां वन, प्वाः फुलय् जुल, सुकय् जुल धकाः ध्यान यायेगु नं याये वये खः। तर उकियागु इन्टेन्सन, अभिप्राय धाःसा पाइ। झीसं सासः दुहां वन, पिहां वन धकाः स्वयाः चित्तयात झीसं म्वाःमदुगु आलम्बनय् मछ्वयेगु धकाः ध्यान यायेगु। तर बगुला भगतं गन नं चित्तयात आलम्बन युक्त यायेगु विचारय् छु न्या वइ अले ज्वने। उम्ह व भाडाय् यंकूम्ह, व ध्यबाय् सम्झौता यानाः वं मय्‌जुया नं गुबलय् थुपिं न्ह्यः वय्‌की कि आस्यलय्, आस्यलय्। थुपिं फुं फुं न्ह्यः वय्‌कल धइगु खःसा, अले जिं यायेगु स्यू का धकाः इमिगु तिसा वसः स्वस्वं व ला म्हुतुइ माउथ वाटरिङ धाइ नि, हला। म्हुतुइ र्‍याल च्वय्‌लाच्वनाच्वन का, गुबलय् थुपिं न्ह्यः वइ, अले जिं नं दाउ म्हिते का धकाः, हला। धात्थें गुबलय् इपिं तिल्ल त्वनाः ग्वःग्वः तुली फुक्कं थःगु हे संसारय् इपिं मुग्ध जुइ, व हे इलय् वं नं दाउ मारे यात, हला। वं इमिके दु फुक्कं थिकेगु तिसा वसः फुक्कं हजम यानाः मुंकाः प्वःचिनाः ज्वनाजिनाः भागन्तार जुल, कुइचा भाग जुइक बिस्युं वन। नेपालीं धाःसा कुलेलं ठोकिन धाःगु का। गन वन, गन वन का। भुतमाली चेत जुइबलय् गन लाइ व भुतमाली धाये फु ला? मस्त ब्वाँय् वनी नि, आकाशय् स्वस्वं, थासय् थ्यनी ला, मोटर बाइकं नकी, छु जुइ, गय् जुइ, सुनां धाये फु? चेत जुयाः वन का व। तर उबलय् व न्ह्यः वःपिं आनन्दं न्ह्यः वय्‌कूपिं राजकुमारपिं छम्ह निम्ह यायां बिस्तार बिस्तारं न्ह्यलं चाल। न्ह्यलं चाःबलय् अले व सुरं, बेसुरं इमित त्वःता हःलिसे अले तिसा मरु, वसः बांबांलाःगु मरु धइगु अले होश वल। वं वइत स्वल, वं वइत स्वल, उइके नं मरु, उइके नं मरु, सुनायंक ल्यसा। तर अन सु मरु, व अनुपस्थित जूम्ह गुम्ह कि ध्यबाय् सम्झौता याना हःम्ह मरु, पक्कां वं हे यंकल, आः ब्वाँय् ला वनेमाल। उइ ल्यूल्यू ब्वाँय् वनेमाल नि आः। बस उइत हे माः वनेत वं ज्वनावंगु व तिसा वसः, मुंवंगु तिसा वसः माः वनेया निंतिं इपिं नं ब्वाँय् जुल। ब्वाँय् वंवं वंवं छगू सिमा क्वय् तथागत शास्ता फ्यतुनाच्वना बिज्याइ, थःगु धर्मचर्यायात न्ह्याकाच्वना बिज्याइ। उबलय् तथागत शास्ता समक्ष इमिसं वनाः न्यनेकने याइगु खः कि थन छम्ह मय्‌जु छप्वःचा ज्वनाः, प्वःचिंक सरसामान ज्वनाः थन गनं बिस्युंगु खं ला? खं ला धकाः न्यनी। उबलय् तथागत शास्तां उपिं राजकुमारपिन्त मौकाय् इपिं गुपिं कि आना न्ह्यः थें च्वनाच्वंपिं इमित तंक खँ छायेबलय् छु जुइ? झी नं थन आः गुलिं गुलिं आना न्ह्यः वयापिं दुसा लिउ नं छकः सताः बसा एकसालादिसँ कि खँ छकः छ्यानादिसँ, छु जुइ? झसंग वनी नि। भगवान बुद्धं नं उपिं राजकुमारपिन्त छु धइ बिज्यात, तं किं मन्यथ ओ कुमारा, तं किं मन्यथ ओ कुमारा, कतमं नु खो तुम्हाकं वरं। हे राजकुमारपिं, बिस्युंम्ह व मय्‌जु बिस्युंने धुंकल, कुलेलं ठोकिन। मला, गन वन आः धाये मफु व, तर बिस्युंम्हय्‌सित मालेगु भिं ला कि छिपिं फुक्कस्यां थःत थःम्हं मालेगु उचित जुइ। थ्व धाःगु मतलब उखे स्व, थुखे स्व, थःगु ख्वाः थःम्हं स्व धाइ। थुकथंगु खँ व राजकुमारपिन्त आः स्ट्राइक जुल। तंक खँ छाये थें तुं, इपिं चाहिँ न्ह्यलं चाःपिं थें तुं, इमित ला अगःचा मालाः देगःचा लू थें जुल। ढुङ्गा खोज्दा देउता मिल्नु धाइ नि। तथागत शास्तायागु व वचनं उपिं राजकुमारपिन्त हाकनं छकः इमित अन टक्क दिनाः छु धाःगु थ्व? थःत थःम्हं मालेगु भिं ला धकाः न्यन। थ्व हे खँ राजकुमारपिनिगु हृदय परिवर्तन जुइ। हृदय परिवर्तन जूपिं उपिं राजकुमारपिन्त तथागत शास्तां अन मतज्ञ संसारयागु विषयत कयाः उपदेश कनी। तिंसमत्त सूत्रयात वसपोलं देशना याना बिज्याइ, यानि कि थ्व संसार अथाह कथं न्ह्यानाच्वंगु दु। थ्व संसार अथें अथें बने जुयाच्वंगु मरु। थ्व संसारय् झीपिं वइच्वनागु नं थुकियागु विधियात झीसं स्वल धयागु खःसा गुलिखय् जन्म जन्मान्तर झीपिं गुबलें छु जुल, गुबलें छु जुल, गनं झीपिं थन थ्यनाच्वन, परिवार धाल, व धाल, थ्व धाल, जीवन जीवन्त कथं न्ह्यानाच्वनी, त्वाः दइ, हाकनं उकियागु मेगु जीवन न्ह्यानाच्वन। थज्याःगु कथंयागु गुगु अविद्यामय संसारय् न्ह्यानाच्वंगु व अवस्थायात बांलाक चाय्‌केमाः धकाः अन मतज्ञ सूत्र तथागतं उन्त कने धुंकाः हृदय परिवर्तन जूपिं इपिं राजकुमारपिं सकलें आः व मिसा माः वनीपिं मजुल। मिसां चब्बुक ज्वनावंगु व तिसा वसः माः वनीपिं मजुल, वसपोलया हे शिष्यपिं जुल। बस उपिं शिष्यपिं गुपिन्त तिंसभद्र वर्गीय राजकुमारपिं धकाः थन उल्लेख यानातःगु जुलसा छगू अज्याःगु ई गुबलय् भगवान शास्तायात नापलाये धकाः वइपिं इपिं भिक्षुपिं गुपिं कि 13गू झीसं अधिष्ठान यानि कि धुतंग धकाः धाइ नियम, नियम क्वातुक इपिं च्वनाच्वंपिं, त्रिचीवर अधिष्ठान यानाच्वनाच्वंपिं इपिं भिक्षुपिं छकः तथागत शास्तायात नापलाये धकाः वइ। नापलाये धकाः वइ, तापाकंनिसें न्यासि वइच्वनी, तर उबलय् वर्षावास सुरु जुइत्यइ। वर्षावास सुरु जुइत्यय्‌काः अले भगवान बुद्धयात नापलायेगु ई क्याल्कुलेसन याइबलय् लिबाये धुंकी। अय्‌जुयाः भगवान बुद्धयात आः वर्षावास स्वयाः न्ह्यः नापलायेगु सम्भव मरु। वर्षावासं लिउ तिनि भगवानयात नापलाये धकाः इपिं साकेतय् थ्यनाच्वंगु खः, अयोध्यापाखे इपिं थ्यनाच्वंगु खः। व अयोध्या गुगु चाहिँ श्रावस्ती तापाःनि। अय्‌जुयाः इपिं अयोध्याय् रोके जुइ, साकेतय् रोके जुइ, साकेतय् रोके जूपिं उपिं भिक्षुपिं स्वला लिपा वर्षावास सिधये धुंकाः भगवान बुद्धयात नापलाये धकाः भगवानयागु दर्शन याये निंतिं वनीबलय् अन भगवान शास्तां न्यनेकने याइ, सुख दुःख फुक्कं ठीक जुल धकाः। उबलय् खँल्हाबल्हाया झ्वलय् भगवान शास्ता वा वय्‌क वा वय्‌क जिपिं वइपिं लँय् दथुयापिन्त प्रसन्न याये निंतिं, अले गुपिं लय्ताःपिं खः, प्रसन्नपिं खः, इमित अझ झन प्रसन्न दय्कातये निंतिं खःसा उलि जक मखु, सद्धम्म थित्थिताय धकाः धाइ। सद्धर्मयात टिके यानातये निंतिं गथे झीसं भगवानयागु शासनयात परित्ति, प्रतिपत्ति, पटिभेद धकाः धाइ। थुकथं न्यनेकने यानाच्वनागु थ्व शासनिक ज्याखँ धकाः धइगु सैद्धान्तिक ज्याखँयात झीसं निरन्तरता बियाच्वनागु खः। गुगु सैद्धान्तिक शिक्षा, थियोरिटिकल शिक्षायात झीसं परित्ति धकाः धयाच्वना, तर सिद्धान्त जक दयां मगाः। उगु सिद्धान्तयात कार्यान्वयन याना यंके निंतिं प्रतिपत्ति, हला, गुकियात झीसं व्यवहारय् प्र्याक्टिकल झीपिं वने निंतिं अन अग्रसर जुइमाःसा लिसे लिसें व प्र्याक्टिकल, लिसे लिसें तुं अन एक्सपेरिमेन्टल, गुकियात पटिभेद धाइ। अय्‌जुयाः सिद्धान्त, व्यवहार, लिसे लिसें तुं अन अनुभूति जुइगु कथंयागु ज्याखँ याना वनेगुयात थन सद्धम्म थित्थिताय धकाः आज्ञा जुयातःगु खःसा मेगु दु विनयानुग्गहाय, विनय अनुग्गहाय धकाः धाइ कि नीति नियम अनुशासनयात कःघाये निंतिं अन संवर, यानि कि झीसं थःत थःम्हं म्हालासाला याना वनेगु व नियमत झीत आवश्यक जुयाच्वनी। गुलि त्वःते माःगु खः, मदय्का छ्वये माःगु खः, हटे याये माःगु खः, गुकियात प्रहरण यायेगु शिक्षा धाइ। लिसे लिसें तुं व समथ, अले अन झीसं गु प्रज्ञप्त यानातःगु व नियमयात कार्यान्वयन याये निंतिं थुकथं तथागत शास्तां थीथी कथंयागु नियमत दय्कातःगु अन्तर्गत थ्व वर्षावास, अले लिसे लिसें कठिन चीवर दान नं थौं तक न्ह्यानाच्वंगु खःसा, विशेषं थ्व कठिन दान जुइगु अवसर धकाः धइगु विहार विहारय् अप्वः यानाः सुथय् कठिनोत्सव जुइ, तर थुसी झीसं कठिनोत्सवयात स्वल धइगु खःसा करिब थ्यंमथ्यं 80 वटा विहारय् थ्व महिनाभरय् कठिनोत्सव जुइ। उखुन्हु कथिं पुन्हि, यानि कि 21 गते नं निसें न्ह्याःगु थ्व कठिनोत्सव आः वइगु कार्तिक 18 गते चतुर्दशी तक, सकिमिला पुन्हि छन्ह्यः तक न्ह्याइ। अले अय्‌जुइबलय् सुथय् जक कठिनोत्सव यानाः नं सम्भव मन्त, न्हिनय् नं कठिनोत्सव यायेगु व व्यवस्थापन जुल। मुख्य खँ कठिन दातापिनिगु मन, कठिन दातापिनिगु श्रद्धा आस्थायात कःघानाः न्ह्यायेगु खः। मन यचुकाः, मन पिचुकाः झीसं मन याउँके निंतिं थ्व त्याग, थ्व दान, गुगु संघ मूलिक दान खः। व्यक्ति दान स्वयाः नं संघयात गौरव तयाः थ्व दान ब्यू। गुगु कठिन दानय् सहभागी जुइपिं, चाहे भन्तेपिं जू, चाहे अनागारिका गुरुमांपिं जू, चाहे छलपोल छिकपिं थें जाःपिं श्रद्धावान उपासक उपासिकापिं जू, फुक्कं थुकथं मुनाः छगू सामूहिक रूपं मुनाः ज्याखँ गन जुइ, अन छगू कथं अज्याःगु धर्म गौरवयागु सञ्चार जुइ, सुख सञ्चार जुइ, मन याउँकाः झीपिं न्ह्याये फुगु व अवस्था दइ। अय्‌जुयाः थ्व मन याउँकेगु, यानि कि आध्यात्मिक सुख शान्तियात प्राप्त याना वनेत मदय्कं मगाःगु शिक्षायात प्राप्तिया निंतिं अन थ्व छगू धात्थें धायेगु खःसा आध्यात्मिक सुख सञ्चेतनाया निंतिं यानाच्वनागु ज्याखँ खः। माइन्डयात इम्पावरमेन्ट यायेगु ज्याखँ यानाच्वनागु खः। मनयात सुदृढ यानाः झीपिं न्ह्याये फुगु अवस्था दयेमाः। छलपोल छिकपिं पिहां छकः वनेबलय्, झीपिं पिहां वनेबलय् छकः सजय् धजय् जुइमाः। न्हाय्कं छकः जक स्वयेबलय् नं छु मिले जू, छु मिले मजू झी स्वयाः मन सन्तोष झीसं याइ। सकसितं साधुवाद। साधु, साधु।